बाबू अब चलो वहाँ के निकाल के दे दी कबे कहतनी कि हम मुड़ा खाइम अपन पति देव खातिर निकाल दी हो तो कबे कैसे तू कहतनी कि खाइम हम खाइब आइए नु कहाला हमर त बुझाते नहीं केकरा के हमरा देवे के बा केकरा के नहीं देवे के खाना पीना मम्मी जी आईती या बताईती तब ना हमरा बुझाई थे हैं हमरा त बुझाते नहीं के एकदम से ओए माई सुना तनी पति देव आ कनेवा बना देली का मछरिया? हां वहां के है के करा आई खा ले ही के करा पति देव के दे देखी अरे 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 बाप हो बाप कबे से ये करे पर हम भींगर रहनी ही आ अरे वहां के है हां कितना निक लागत तू एकदम में चुटुकार बताइए वहां कहत है कि हमरा के निकाल के मुड़ा रख हम खाई हमरा तो झूठा कह देनी कैसे वहां के खाईबे मैं नतिया वहां का मुड़ा का ढेर तू गला देले भाई कने मा ढेर गला देले बड़ी गल गइल बा टूट गइल ओहो रवा देखी रवा का ना खाए के चाहत रहा का हम बोला से बोलम तो हम का कहम तू कितना बोलत है रे हैं कह ना बोलवा दी हम कुछ थोड़ा ना के कहते खाली कहत नहीं कि वहां के कहत रही खाए के रवा तो मुड़ा चूस गई तो का खाए वहां के निक लागत एकदम में ला नो काहे से करत नहीं हमरा बुझात नहीं के सुन हां केहू से कहिए मत का कि हम मछली खइल बे ई का है आखिर रवा खैनी त हम सब कोई से कहबे न करम कोहे के खैनी हां ई का खाती तब के करा के कही कोई कहीं के हां हैं कोई के ना कहम गजब रवा पता नहीं बताई कोई हमरा के बोले लगे त हम का कहम जी बतावा हो सब कोई के हम खिया खिया के हम मोटवावा तनी आगे लगे कहियो हमारा मुंह अथी रसा बचता कहियो वो नहीं के बचत पानी पी पी के हमरा के सुते के परत रहे अब न बनले बनावल मिली त खाइम हो बताई रो कितना गलती काम करत नहीं भी घर के मनत मानुस ना कइले सा रहुए अपन खाए के तू तैयारी कर दे हनी हां दे का दी है बा अभी सब कोई खाए के बरबो तो जब एक बतिया होता नहीं दीदी जी दे एक दो पीस कमे दी हमरा बाद में खा ले हम बाद में हम एक पीस दो पीस कमे दे दी है अब बाद में के हिस्सा तू का रखत नहीं अरे अम्मा अभी तो टेलर भाई तो पिक्चर बाकी है बा दे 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 ये रासा दे तली दे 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 पीस दे जल्दी दे ना भइलो अभी कौन हो तो नहीं खा जाना कौन ही हो नहीं खा जाना हां हो जाता हो एकदम खूब सुंदर कन्या बनैले बाई हम इतने बस बुझा जाता टुए कि तू नैहर में बनैले खइले बाड़ी हां ओ कितना निक लागत तो एकदम चुटुकार ऐसा तो लागत है कि हमारे हाथ काहे थुकता नहीं लागत है हम अपना हाथ ले ऐसे खाना ना बनैले रही खइले रही बनाई के रोटी नहीं बनाई काहे चूल्हे पर थुकता जाई होने खा के थुकी दे दे बा दे जल्दी भात दे तंसी एक मुट्ठी फिर बाद में रहो खाए के बाद में खाए फिर भगवान जी छतने के कौन तिरिया चरित्र खेला तनी एकदम से दूसरा पे से दूसरा पे से हट हट हम ले ले हट हट अरे तबड़ा कवा से हट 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 भाग यहाँ से खेलवाड़ी हाँ बताओ हो बहुत सारा के भी है कोई समझे कि पागल भी है हमारे गोतिनिया हो हाँ लंगटी नंबर 1 भी है से गो लंगटी मारो तो ये गो लंगटी पैदा भइल होई खा ले तनी अभी भर पेटा ओकरा बाद कोई से कहम ना आ एकरा कहे देम आ फिर खा लेम दोबारा
बताओ शादी बियाह बीत गल तनको ठीक रहे लागत आ वही रही कि जीजा जी बानी छोटका जीजा जी उनका से हंसी मजाक के जन कहाँ रहता ने अपने मेहर और हुए भी रही है तो समझ में नहीं खे तनको मने नहीं खे लागत का करे बड़को जीजा जी चल गल बानी बाजार कि भैया के साली हौ पकिया बवाली हौ मछरी से बाह तहारा ए लरजी कहेलु जरूरी बाटे आज हाटी। घर फ्री बाटे मुंह हेने कर हमर मरजी हेने दुनिया बागवा का अंगवा औरु मार दिन भर घुसल रहता नि घरवे में कि तू चल जेबू जैसे तो हम जियब कैसे हमारा ठीक है ना लगे तू चल जेबू तो तू ही तो मजा किया काहे मेहरारुआ भी रहता नहीं त नहीं निक लागत का हैं हई मजा मेरे रे में लिखे न हई मजा मानू जाए नहीं रेखी मोगी भी नहीं के हई मजा हटी कलेर भइल जाता का हो छिल तरू का करेगा तू पागल निका जी हैं काहे छिरइले हई काड़ा काहे तोला त हमनी के हाथ ना छिड़ तब हाथ ना मोलायम बा हई बा ना हई तार लोग कतना ही काड़ा बा आहे दादा तब क्या कहत का चुप रह जी काहे चाचा हो? शादी बियाह हो गल बना तो दिन भर घर में रहता नहीं अब बलाता नहीं क्या जी जी तनी बाहरी टीवी भी देखे के त आवत नहीं खी टीवी देखी कि पहले अपन बीबी देखी हां त देखी अब मेहरारू वाला न बनत तू साली हो ऐसा कोनो बात नहीं छे तोहरो पर हक बा अधिकार बा का मर मजाक करे के ना चली बदल गल यहाँ पहले जैसा तो ये आगे के बार तू अपन छील ल जानू कि नहीं हमरा के डिस्टर्ब करता रख दे घर में सब डिस्टर्ब पे करत रहेला ई कुल्ली से कर कलरो दोसर बा आ ई अलगे तनी ढंग के होइयो गेलो देख हाथ ना जन बार बान होई हई देखो हई हटा दो हई हटा ना हाँ। ई अलग किस्म के बा ई बढ़ौ रही तो तमे बन्हा जेते कुल बनाइल बा ई छुटल बा आ कुल करिया कर बा ई भुअर भुअर हो देख जाय दे मेरा बुआरे अच्छा लगेला हई हाथ ना जन बार बान होई हां एकरा के तेज बहुत है दिमाग लगा नोचे के फेरा में रहेली ना का अब हम बार नचे वाला लोग तनी तारा हां के नचे वाला बा जे बात जे अपन होई हम का जानता ए जी कने नु तारा के तेरे को कीवी लेके आइल बनी जल्लू धइले बनी ओइ हो तारा के दे हम कहां बा बैग में धइले बनी हां छिल के लगाइल तो अपने से छील न ली हो हम ना छिला कदना तो निमन तो तू ही तो छीले लू करके छील दियो बढ़िया से ना मैं आ तब जगह छुरी से फाड़ के एक फाड़ी हमरा के देख फाड़ी तू ली हो फिर छे एक फाड़ी तू ली एक फाड़ी हमरा के देख मार दो अभी तेरे बोलत जी अरे तू मत पे ना दे बे ठीक का कोई नहीं जी यार जाए अपने मेरा रोक ले ली आ तारा के केली अरे दी अच्छा मजाक मत करे थे मत ता दे यार मौगी देखी नहीं मौगी कैसे देख ली है ये मौगी बिया ना हैं अरे का हो बड़ी गर्मी आइल पसीना बढ़ा करके हटा देबे लाई ना का हो गई हई हटा देबे ला गर्मी आइल बड़ू तो का दिक्कत बा अरे सब घर ही के आदमी बा कोनो बात नहीं हटा दो काहे सकताइल बालू पूछो ना कोनो बात बा हो आ तारा से मांगो तेरे मुड़वा कबे से तो तू लेवत नहीं क्यों काहे कोनो दिक्कत बा दिक्कत नहीं के मछरिया के मुड़िया हम खाइला तू जानते बाड़ू ओकर पोस्टमार्टम करिन हम अपना छिपा में आ तू बतिया हमने कुछ सुनत तू माय न और पर तू बात ने को सुन आगे चल का सुनबू ना तू ही बताबो ऐसा कोनो बात नहीं तो के कैसन बात बा तू ही बोल थरिया में निकल ले रही ना हां आ दीदी जी भाई नु हमरा से छीन के पति मार में की जा पर हम जी हमरा के ते त बस पटाक से हमरा के का हो गल दीदी खा ले जी जानत नहीं रहा हां रे बड़की दीदी हमारे ना बहन बिया तो हम का कहती बड़की दीदी के हम कहती हूं तो तू बताबो तार दीदिया के मने याद ठीक बा मारे नया नहराइल बिया ए जीजा जी सुन पहले बात सुन बोली हम बोले नहीं तो बीच में हमारा टोकनी ना हां जब ई नया नहराइल बड़ी बनावत खियावत बड़ी सब के उके तो उनका के ना देती इनके से हाथ में से छीनला के का जरूरत रहे कि छप्पड़ मारा में एक लुकर बोले के तरीका है आज बोले अभी नया नया बिया उ बोला तड़ी तू चुप रह अभी अच्छा नया नहराइल बड़ी बोला तड़िया ता ना आ काल बोले कोई जवाब दे दी तो इस बदनाम हो जनू के देखो कैसे बोलत या छोट बहन रहली अपन छोट बहन लेखा मान ले ठीक बा कोई तू ही तो मैंने छोट बाड़ू हमारा पा तारा पर काम के आए बड़ बड़ के बड़ तो दे दे में कि छप्पड़ ता का हो जी मान ली रे से हम बोलत नहीं हसत बोलत तन कह दे जी मार दे त का हो जी ना हो जी कुछ प्यारे से कहतड़ी हां हां अभी हम जाके मातारी से पूछत नहीं अभी उनकर आदत ही है राहुल बा हैं ये छोटी बात छोटी बा छोटी बात भाई हम जानते हैं घर के आदत शुरू से कुल लुकावे चोरा वाला ऊपर हाल रहा क्यों रहा
चोरी लगावे सब हमर अभी उनका बहिन से समझ के उसका बात आहो आहो दीदी तू गजब हलवा हो नया नया हलवा लू इधर का बात उधर करता लू मान ला हमर दीदी तोरा के चोरा ले लस्सी मछरिया मुर्गा बाबूजी तू ही बताओ आखिर ऐसे करे के चाहिए तोरे दीदी आई त कैसे एकदम बड़का बड़का एकदम से मुड़ा ले लेके आ बस निकाल के आ खाए लगली का हो गइल मतलब मुड़ाया खा ले लस्ता का हो गइल गलती कम ना नु करे के चाहिए माना थी कि गलती बा लेकिन कह देलू त ई तोहरे में गलती बा ठीक बा का कह सके देखा नहीं कि मौगी आइल बे दुल्हनिया न इधर का बात उधर करती है निक कहा तलू नु हैं सब बोलने के बात ठीक है हम काम कुछ कोई नहीं आया बताओ बुची खुद हम निकल रहे तब नु कहले हम बिना मान मतलब के हमेशा ही ना हटा कहे तजन से बोलले बेकार बा का बिया हो दीदी के पहले हम जाके कही भगवान जी वो तो एकदम से बड़की दीदी को बहनी अभी एकदम से गजब से बतियावत नहीं बोलत नहीं मतलब बुझाते नहीं खे तोरा के बार बार कहत नहीं तो तनी बार धो हाथ ना ई गरमी पर तो तोरा बार धो के नहाए में का लागत रे नहा ले ऐसे न तोर माई मारे ले आय बुचियो काहे ने किस बोलत नहाई कनी नु तने नहा लेबू नहा के हम नईकी चाची आइल बी उनका ले बार बनवा लेबू त का भइल बा आय खाना नहीं तोर मौसी रे घर में भाई बैठल बड़ी कह दे ते मौसी आई बड़ू हमरा के तो सेवा सत्कार कर एको गो मौसी भाई से तो बहन बेटी के माने लिसन जाने लिसन जान से भी ज्यादा एगो ई का जरे खिलाड़ी कैसन आइल बड़ी नु तो घुआ तोरे न मौसी हई तोर माई भी तो कह दे तोर माई खिसिया जे हमरा बहनिया कैसे कहत हई बताऊ तो ई के अंचल रे घुआ नियन लगावे के आ कनी खइला है अभी तो जो खा ले बन गुल बा ये बच्चावा लाली कुछ हो जाऊ जब खाई तब आजिए संगे खाई हम मर जेते केकरा संगे खइबे आय बोलू हम भाई। आजी बानी तो करे जो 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 मैं काट के खा लिए जो ते हमारा के एगो बात बताओ का माने पहले भौजाई जौन कैली लुकैली चुरैली जौन पर रहन चाल घर में देखैली त सब कुछ आदमी सहत देखत आवत रहे केहू कुछ ना बोलत रहे ई जाय दही कर तैसन बुझिए विचार बा लेकिन हमार मेहरारू कभी अइला क दिन होता है जाके ओकरा के कहत रहे कि मारब एक चटकन की तार होसे खुल जाई दना त मछरी के मुड़ी या काका दुनी कुल निकाल के चूल्हा पर खातड़ी जब काल गुले उ खाए लगी तो इनकर मुंह रही ओकरा के डांटे के जब पहले ही ऐसन गलती करतरी तो कैसे डटियो अरे बड़ हम मुंह हई एकदम परेशान हो गनी खिलवड़िया काहे ऐसे करती माने ई बड़ हई काल गुले एगो गलती उ करी तो ई कैसे डटियो इनकर बा मुंह ओकरा के कहतरी कि मार दे चटकन से कि तोरो आंख निकल जी कि कपार फूट जी कि काका दुनी आ काल गुले दुगो बात ओहो बोले लागो तो हो जिनु के देखो जवाब देती है ना आके खिलवड़िया के ना बुझली तो छोट गोतिनी बिया अगर हम खात नहीं चूल्हे भी रेती करते त का होई सीखी कि ना सीखी वो सीखी ओकरा के बिगाड़ के ओकरा माटी डर कर दी डर लगी घर भर में केहू से तो तोहनी के काल गुले कबू सर के मेहरारू के मन बढ़ा देले बा हैं आ उहे उनकरे के दुगो बात बोल दी तो कहन के ना कि देखो हमारा आगे के उतरल आ हमरा से छोट हो के हमरा कैसे से जवाब एही देती है नु पुंजी निहन करते एही नु खिलवड़ी ओइसन हलुक बिया या रे परासन होतड़ी हलुक होतड़ी आ चूल्हे भी खतिया लेके मार चबर चबर आके मेरा पूछने का हो कहने चिड़ैनी घर में से खाना में लेके आवत नाले कोलुआ का है तो कहत कि दीदी जी मुड़ी लेके खात रही हमरा के कहत कि मार देन चटकन से दना तहनी हम कहनी तो काहे के देलो तो कहत कि का करी दी ना तो 11 घंटा हमरा जोरे करतड़ी बताओ तो एक निमन आता हमरा मतलब दम ई तो बात सुन के हमरा दिमागवे काम नहीं के करते बताओ तो घर में नौटंकी न करते रोज अब दू पहले तो एगो रहे आ कोई बोले वाला ना रहता खात रहे पियत रहता चल भाई कोई नहीं खे बोले अब तो उहो भी गोतनी उहो भी दोनों भाई सन अपन तब तो बजिया सन यही कुल ना बजिए सा ई घरे न बिगाड़तिया माने 11 कम से कम सोचे के चाहिए नु बड़ नु बड़ी का जाने खेलवाड़ी बड़ बिया गो खातिया की का अब खातिया हम तो एकरा पर मन दिमाग नहीं खे हम ओकरा के डांट तो बोलत रहनी है तो कहते कि चुप रही पहले अपना घर के संस्कार देखी हंस दलसिया ए जी हम हलुक हो गनी है ए जी हलुक तो हो गनी हंसबे न करे जब आप ओए ओसन बिया त हंसबाइबे न करे काल बोले ये जाके कहानियां अपना घरवा कही के होइचे करे ली लोग तो कहे सकी ना कि छेछड़ा घर में भी आ सके लड़की के कद नहीं जा ते बोल कहबे कहे लोग ना कैसे ना निमन लागी नु निमन लगी केहू के निमन लागल बा तो लगी केहू के शिकायत होई तो केहू के निमन लगी लेकिन वैसन बिया करवावत है तब ही होती है रुक हम पूछतन ज्यादा तू न बोले घर बहु जाइए ते बोलबे तो करा हम माने हमारा तो माने समझावे बुझावे के माने चाहिए के काम तो समझा बुझावे नहीं है बात सुनत नहीं की तो ते घर के गार्जियन बाड़ी से ते मुखिया बाई
तो ते अपना से बोल कि देख तोरा से तो हमनी के हार मान गुल बन जा, लांगा से गंगा डेरा ली, तोरा से तहाल हमनी के हार मान गुल बन जा। लेकिन कहे के मतलब ओकरा भिरिए तैसन काम नत कर कि वो तोरा जन लंगट पर पसार देबो आ हम में बदनाम हो ओकरा जाए। के बिगाड़ी हम जान गुल ओकरा के दम ही बिगाड़ी बुझा बिगाड़ी गेलू? के लिखल भी बड़ा जाते बानी खिलवाड़ी के तब हम पूछतानी ना तो ऐसे घर परिवार बिगड़ेला नु हैं, ओकर मन बढ़ाव तड़ी, ओकर के बोले खातिर मुंह देती है भौजाई हमार। त काल गुले बोले लगी तो हमरा के कहन कि मेहरा के मन बिगाड़ दलसी। ए कुंभकर्ण के आजी, कुंभकर्ण के आजी बेनवा हाथ दिखाए और सुत जेबू। आय आय मैया काहे नाक तक जिलेबी सुंघावे के पड़ी नहीं के सुनात मुड़वा नासा कइले बा। ओहो उठे के नु कहतनी हो। ए ढकल दम चल जेबू नीचा बा जनलू भाई बाबू ढेर तरह सब भाई गे। अरे बाप हो बाप, गर्मी गर्मी बाप ले कह के एसी लगवा लो बुझाई ल आ मुड़ा के खेती करवा लो, मुड़ा चूसत रहिए रात दिन। नहीं के सुनात का कहतनी ई कुल निमन काम करताड़ू का हो गइल जी? का हो गइल जी? वो तो एगो घर में नया नोहर आइल बिया आ जब वैसे तू ओकरा आगे करत ओकरा हाथ लेकर दो गोइला ये खाना काटे खातिर तो कहते तो हट न तो मारा चटकन चला के तो मुंहे फाट जाई आ मुड़ा लेके खाए लगल हो। तू ऐसे कर तो कल बोले वो चूल्हा भी वैसे करी तो तू करके डटबू बड़ जेठ गोतनी नड़ू सिखावतड़ू हो। का मतलब हम खा गइल बानी? आय रोज मछली के रोज मुड़ा। रोज रोज आदमी हम ही रही कि कहियो पानी पी के सुतत रही, कहियो भूखा सुत जात रही, तो वो दिन आदमी ना पूछत रहन आज मछरी का खा रहे बुझा का एकदम एते हो गइल बाटे 10 गो आदमी के हम बोलाए 10 गो आदमी फिर कहबे तो हम पानी खा के आ इति नमक पी के घोर के सुत जात रही केहू कही देहिए देख के तोर। हां फूलल देहिया। अच्छा फूलल बा त फूक देतन तू धिया जीबे न त फूलल बा त फूकी। अब वो तो ना थोड़े ना पातर थोड़े ना है कि फूक देन तो उधिया जे। हाँ अरे जा दम बेशरम बाड़ू सिखावत तारू नो जे दिन ना मुहे लग जे नो तो एगो बतिया ना माने एगो इज्जतिया त ना करे का बड़ के का छोट के त हमार का करी हन, हमार का कबार अपने तो एगो अत करते बाड़ू एगो ना हाथ के पगहो के लिया के अत करवावत तारू। अरे फोन कइला हम बतिया ले चल का कहत खलू खाला का मम्मी जी दिन भर हमनी के बोलत रहे नी जे दुनु बहिन देख लेले ना बुचिया आ तार बा देख लेली ना हमनी के बाप माई हमरा एकदम साफ भाट देले बाड़न जाई घर में। दोसर एगो टिकवा ला दोसर एगो जब से हम आइल बनी घर में ना एक ठप्तर का खैला हो गइल बाटे एकदम में। देख लेलिस ना तोहर लोग गइल नु कहावत सुनले बाड़ू जना कि नहीं को सुनले एगो खइले खा के मरे एगो बिना खइले मरे तू वही में के बाड़ू तू खा के मरे वाली बाड़ू करहिया में नहीं खे का तू काहे नहीं को मोटा जा हई मोटाइल बजे से तू मोटा जा फूल गइल बा ठीक बा आ तार दहिया सुकुट गइल बा। ए हमरा तो बोलते हमर बहिन के बोला मत ठीक बा बड़ी ला लागत हुए। हां ला हई घरा में नटन के करते तेवन हाय निमन करम करते ऊ का हो ता माने घर भर के तू तो बैठल बड़ तू तो का तारा के कही तो बड़ हो तारा के कहूं मैं हमरा सोचे के बाटे लेकिन तारा तो भासुर हवा के तारा देख हम मुंदे हम तो सुतर रहनी हैं ना भसु ना देवर हउ घर द जीजाजी घर बना के तू बाड़ू घर में केहू आई तो का कही तारा के ई तो लोक लाज के तो डर तबा ना आ खाए पिए में तो उहे हाल बा। गजब हाल बता खाई पियम ना तू हवा पी के रहेला का हैं कह ना राती के रहे तो चाप लेला ना बता तो देख तो सुनी कर बोली ये तोर माई ये हमार सास है ये हमरा के उतर ले भी ये बहिन के सासू मां का एने के आदमिया के खैल का लोग जाता आव आदमिया के खैल का लोगते नहीं खे दीदवा एने के आदमिया के नु कायदा से नहीं खन खात उहे लेके अलग कायदा से खैतू तो ठीक लगे चूल्ही तक ना लेके चुसल जाला आ ऊपर को सिखाओ तो नया नचर बिया दुख नहीं खे तू खात रहो तो खाए से दुख नहीं खे ये तू दुख बंदी पुत बंगी नहीं के बैठावेला देख सुन कराई चाट गुल भाई तेरा नु बात कही देख रावरा ना जी मैं कराई साफ बा ले तो तोर माई न हिया तेरी पटीशन लागत आलू लागे आ काहे ना लइका मिली ना खाए के तो ना कही लाज लागता हती चुकी अपन जन्माई न रखले बनी कहां रखले बा पलंग के नीचे तुनका के दिया
पलंग के नीचे हाँ माने पलंग के नीचे अपन परिवार में चिन्हाता और लोग नहीं के चिन्हा सब भागे निकले बनी हां में मार दे का जीजा हैं? जी तो ही का बनैलू का है डटिया से सही हार तरह मारे खाती का मार हैं? दे कोनो मारे के हक नहीं खे ना तारा चाहे के हक बानू तू तो हां चाभ चाभ चाहे के हक बानू हां चाभ ए नती तू ही हिंका पे लो भाई रहते हे करेले माइरे बिया करो एक ना करी तो ठीक कोई नहीं खिलवाड़ी ले दोनों बहन मिल के पाइप लगा देती सन दोनों बहन पहले तो बियाह करो तो हम चला ला। लगा दे तू जानते हो हमरो हक हो जाई चले छोड़ी आज जगह काहे जोरे लहरा दे हालू लहरा के कदो चली जी चली का करी हैं? काहे ना लाराई ना अरे अबे तोरा पता चल गई तू कितना पानी फालतू में बात हो मत बोला तू हमनी के घर में मत बोला ए काहे ना बोली हमार बहन है बोली बोली फालतू बात काहे के टिकाइल का बाड़ी फालतू बात टिकाइल मत बाड़ी बोला। यही घर के इनका नहीं हमारे घर बेटी टटी नहीं किया पतो नहीं अंगूरी दिखा के हमारे से बात मत करी जीजा जी ठीक बा चले छोड़ी चले बतिया मत भैया तो भाई आवत जे एथी चलो सरे चल रे तू गोली चल चल के खाना दे तू